विकास के गियर लग गे हे। निर्यात बढ़ही, उद्योग बढ़ही अउ नौकरी के मौका झनझना के मिलही। छत्तीसगढ़ म अब निर्यात अउ उद्यमिता ला नवा ताकत मिलही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अउ उद्योग मंत्री लखन लाल देवांगन के मौजूदगी म आईआईएफटी कोलकाता के निर्यात सुविधा केंद्र अउ ईडीआईआई अहमदाबाद के प्रशिक्षण केंद्र खोले बर एमओयू साइन कर गे हे। एकर मतलब अब छत्तीसगढ़ के सामान सीधा विदेश पहुंचही अउ हमर नवा-नवा जवान मन उद्योग सीख के खुद के काम खड़ा कर सकही। व्यापार बढ़ही, उद्योग फूलही अउ हजारों जवान मन ला रोजगार के मौका मिलही। जइसे कहिथे, काम बढ़ही त दाम बढ़ही, अउ दाम बढ़ही त गांव शहर चमक जाही। ए एमओयू नइ सिर्फ कागज हे, ये छत्तीसगढ़ के उज्जवल भविष्य के दस्तक हे। वीडियो ला शेयर कर देव, काबर कि छत्तीसगढ़ के विकास के खबर हर घर तक पहुंचना चाही। अउ देखत रहो छत्तीसगढ़ न्यूज ला। जय छत्तीसगढ़।